जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, काव्या के बर्थडे के गिफ्ट हे बहुत सारे संगवारी हो, सब झन आइसे, बहुत अच्छा भी लगिस हे। तो हमन संगवारी हो अनबॉक्सिंग करत हन गिफ्ट के। तो चलो, पहली कते ल खोलबे काव्या? बोले, कोन दे ला? तो संगवारी हो, एकर भीम चाचा दे हे एला। ओकर असली नाम अलग हावे, लेकिन हमन ह एला भीम बोलथन, तेकर वजह से भीम चाचा दे हे बोलत हे। तो चलो संगवारी हो, एला ओपन करथन। ये खुद से पहली से करत हे। अउ बिचारी बहुत रात कन के इंतजार हे कि मोर गिफ्ट ला ओपन करूँ करके, लेकिन देखो कैसे फाड़त हे। हाँ, देखो संगवारी हो, देखो। का हरे, का करे बता। देखो संगवारी हो, मिल गया मेरा गिफ्ट। कितना के संगवारी? कलर बॉक्स है ना, काबू? हाँ। आराम से, आराम से। ये का है? तो संगवारी हो, देखो, ड्राइंग करे के भी कलर हे, एमे ड्राइंग कॉपी भी हरे। ये थोड़ा से। तो संगवारी हो, ड्राइंग करे के कॉपी भी हे अउ कलर भी हे संगवारी हो। तो बहुत बहुत धन्यवाद। Thank you चाचा। तो संगवारी हो, चलो अगले अउ गिफ्ट खोलथन। तो संगवारी हो, दूसरा गिफ्ट फिर ओपन करथन अउ एला दे हे ओखर बड़े मम्मी हा। अउ का लिखाय हे संगवारी हो, बतात हंव पढ़ के। काव्या के बड़े मम्मी के तरफ से कहात हे। तो काव्या के बड़े मम्मी एला गिफ्ट दे संगवारी हो। तो चलो अनबॉक्सिंग करथन। तो चलो संगवारी हो, देखथन का हे अंदर में गिफ्ट में। हाँ संगवारी हो, ये दे अनबॉक्सिंग होने वाला हे। का हे काव्या? School time. जल्दी बताओ। तो देखो संगवारी हो, खोलत हे खुद काव्या अपन से। वाओ, संगवारी हो। तो संगवारी हो, देखा एकर बड़े मम्मी हा दे गिफ्ट, देखथन खोल के। अच्छा लगत हे। स्वेटर हे बोलत हे संगवारी हो काव्या हा। वाओ, अच्छा हे संगवारी हो, मस्त। ये देखो, मतलब कहीं भी जात हे तो पहिन भी सकथे अउ ठंड के दिन में भी पहिन सकथे। देखो, कैसे लगत काव्या? बहुत सॉफ्ट हे, मस्त हे, गुजगुज ले अच्छा लगत हे। काव्या देख तू। तो बहुत बहुत धन्यवाद दीदी। Thank you बड़े मम्मी। ये देखो संगवारी, अब तीसरा गिफ्ट खोलत हन। तो संगवारी हो, अब तीसरा गिफ्ट अनबॉक्सिंग करथन। संगवारी हो, एला दे काव्या के पापा के दोस्त हा। ये देखो, ये ना कितना ज्यादा दे हे मोर पापा के दोस्त हा। संगवारी, तो चलो संगवारी हो, करथन अनबॉक्सिंग। एम का हो सकथे काव्या? ये कुछ हो सकता है। कुछ हो सकता है। का हो सकथे? कुछ स्पेशल हो सकता है। हाँ? हाँ, डॉल। डॉल हो सकथे बोलत हे काव्या। डॉल, डॉल है। अच्छा, एमे डॉल हे करके संगवारी हो, तो डॉल हो सकथे बोलत हे काव्या। ये डॉल लिखे। अच्छा, डॉल लिखे बोलत हे। तो चलो संगवारी देखथन का हे एमे। संगवारी हो, जल्दी करो, जल्दी। अरे, इंतजार बेसब्री से हे, जल्दी से निकालथन। अतेक सुंदर पैक करवा लेथे, लेकिन निकाले एक बेर ना, अंते तंते फट जाथे। मम्मी, मैं को इधर कर। ये काव्या के ही पसंद के हे, अइसे लगत हे। ये सैंडल। अरे गजब। अभी पता नहीं चला संगवारी हो, काफी पॉलीथीन में ना, तेखर वजह से। ठंडा दिन के लिए। लगा लेना, उसको लगा लेना। वाओ। ले तो। संगवारी हो, काव्या ला बहुत मतलब कि पसंद हे ये गिफ्ट हा, काबर कि मोला बोले रहिस हे लेबे मम्मी करके, तो हाव करके बोले रहे हन, बर्थडे के बाद लेबो बेटी करके, लेकिन एला गिफ्ट में मिल गे, ओकर चाचा चाची ह दे हे। कैसे गिफ्ट हा पहले बोल, ऐसे बैठ। ठीक है, संगवारी हो। Thank you चाचा। तो संगवारी हो, एकर चाचा चाची मन भी आए रहिस हे, बहुत अच्छा लगिस हे, सब झन आइस हे त thank you, धन्यवाद। हाँ, एमे भी हे, ए काव्या रानी हरे हा, अउ पिंक कलर ही पसंद रहिस काव्या ला, अउ काव्या ला पिंक कलर ही मिल गे। कैसे काव्या? तो चलो अब संगवारी हो, दूसरा गिफ्ट एला ओपन करथन, अउ एला दे संगवारी हमर पड़ोसी हा, अउ चलो एला ओपन करके दिखाथन। जो साइड में रहिथे संगवारी हमर घर के, ओमन दे हे। देखो संगवारी हो, काव्या कैसे गिफ्ट खोलत हे, कहाँ से? अरे। अब मेरा खोल। तो देखो। देखो संगवारी हो, कितना मस्त गिफ्ट है। मम्मी, मोला ओपन करना है। ओपन हाँ, बाद में करबे। संगवारी हो, ये देखो मस्त, कितना अच्छा लगत हे। ये काव्या रानी हरे, अउ ये मन ला पहिनाही पूरा अच्छा से ना रे। हाँ, ये कंघी बनाओ। कंघी भी करही। ए, काव्या हरस ते हरस? मैंने वाली डॉली। हैं? डॉली। डॉली बोलथे संगवारी हो, काव्या नोहर बोलथे। Thank you भाई। त बहुत बहुत धन्यवाद, हमर घर आओ मस्त, अउ गिफ्ट के लायक जरूरत भी नहीं रहिसे, आ गो भी बहुत रहिसे। त चलो संगवारी हो, फिर दूसरा गिफ्ट खोलथन। त संगवारी हो, फिर से दूसरा गिफ्ट खोलत हन। चल काव्या, खोलो इसको जल्दी से। देखो, त संगवारी हो, एक गिफ्ट ला लाए हे काव्या के मौसी, काव्या के नानी अउ ओखर ममा, सबो झन लाए हे संगवारी हो। अउ वीडियो में देखहू, मैं डालहूँ, ए अनबॉक्सिंग वाला हरे तो, अउ कौन कौन मिल के दे हे ओला भी देखहू तुमन हा। चलो जमला, thank you. तो चलो संगवारी हो, दिखाथन कैसन टाइप से कपड़ा हरे। कलर तो अच्छा लगत हे मस्त, लेकिन देखे नहीं हूँ मैं भी अभी। मैं तो पहले से कब के खोल रही हूँ। देखो संगवारी हो, पहली से कब के खोल रहे, रात में खोले, लेकिन मैं नहीं देखे रहूँ, काबर कि बहुत बिजी रही रहूँ मैं। तो देखो संगवारी हो, कैसे दिखत हे बताहू। अउ एखर ऊपर के हरे, वाओ, अच्छा लगत हे ना काव्या? एकर दुपट्टा भी है संगवारी हो, देखो। कामो ई पहिन के नाची अभी। ई ला पहिन के जाहूँ किथे, कहाँ जाही पता नहीं। तो देखो संगवारी हो, कैसे लगत हे कमेंट करके जरूर बताहू। अरे हो, ये देखो कितना अच्छा लगत हे, कमेंट करके बताहू। अब एला पहिनाए के बाद ही समझ आही, अब पहिनाबो तब देखाहूँ संगवारी हो, एकर जरूर वीडियो बनाहूँ पहिनाहूँ त। त सबो झन ला धन्यवाद। तो चलो संगवारी, अगले और खोलथन गिफ्ट। ये बाद में पैकिंग करूँ अच्छा से, मैं नहीं करूँ, इही मन करही। ये दो ठन। का हरे वो? ए हा स्टार कैंडी है संगवारी हो, ये भी। स्टार कैंडी है। तो संगवारी हो, एखर लक्की भाई दे हे एला गिफ्ट, लेकिन ओपन कर डरे रहिस हे, काबर कि खाना रहिस ना, ओकर वजह से एक ठन ला खा भी डरे हे अउ अतना बचा हे। तो एखर लक्की भाई दे हे, ओला भी धन्यवाद एखर भाई ला। Thank you भाई। तो चलो संगवारी हो, फिर दूसरा और खोलथन। ये देखो संगवारी अच्छे से रहा करना बच्चा। दीदी दे हे, राखी दीदी है। मत बजा ना। ओपन करबो। तो संगवारी हो, एकर पीहू दीदी दे हे एला, भिलाई वाला। त एमे भी लिखे हे अपन, मतलब नाम लिखे हे, के तरफ से बोले हे। तो चलो संगवारी हो, एला भी अनबॉक्सिंग करथन। संगवारी, ये का हरे देखो। ये देखो संगवारी हो। ये क्या है? संगवारी हो, ये देखो, ये खिलौना। देखो, और ओपन करते हैं। पेंसिल बॉक्स। ये देखो संगवारी हो, और ये। कौन दे हे एला? तो संगवारी हो, एकर दीदी ह दे हे बे, पेंसिल बॉक्स हे, मैं अंदर में का का हे दिखात हूँ ना। मोला खुद देखा नहीं दे संगवारी हो, देखो। हाँ, एक काबर की काव्या सर्दी पकड़ लेथे ना, त रुमाल दे के नाक पोछे बर। अभी तो बता दे। अउ ये देखो संगवारी हो, एमे पेंसिल, स्केल हे, कटर हे, ये देखो पेंसिल भी है, सब चीज है। Thank you दीदी। Thank you PU. अरे वो अब दूसरा गिफ्ट खोलथन। अब एला एखर बुआ दे हे। कौन सी बुआ दे हे? चूड़ी है। लग रहे हैं। दिखाए भी नहीं संगवारी हो। देखो संगवारी हो, कितना मस्त दे हे। ब्रेसलेट हे, क्लेचर है छोटे वाला। और पॉनिटर भी है। और पॉनिटर वाले क्लेचर भी है। क्लेचर एंड पॉनिटर। धन्यवाद गुड़िया, मस्त आओ। गिफ्ट लाए के कोई जरूरत भी नहीं रहिसे, लेकिन गिफ्ट भी लाओ, ओकर लिए भी धन्यवाद। Thank you बुआ। चलो संगवारी, दूसरा गिफ्ट खोलथन अब। तो संगवारी, अब दूसरा गिफ्ट खोलथन। कौन दे हे काव्या? मोर खुशी दीदी और मोर तन्मय भैया। तो एखर खुशी दीदी दे हे और तन्मय भैया दे हे संगवारी हो, ओला भी खोल के देखथन का हे एमे। वाह, संगवारी हो। ये बनाए के हरे संगवारी हो, स्टैंड वाला है, देखो बहुत अच्छा है। और काव्या भी ऐसी पसंद है, देख के तो वाव करके बोलत हे। Thank you दीदी और भैया। तो धन्यवाद गुड़िया, मस्त आहो। अउ गिफ्ट लाए के कोई जरूरत भी नहीं रहिस हे, लेकिन गिफ्ट भी लाहो, बहुत अच्छा है ये भी गिफ्ट है। तो चलो दूसरा गिफ्ट अब ओपन करथन। संगवारी हो, अब दूसरा गिफ्ट खोलत हन। तो संगवारी हो, अब दूसरा गिफ्ट खोलथन, अउ एखर बुआ दे हे राजनांदगांव वाला। राजनांदगांव में हमन राहत हन संगवारी हो, तो हमन मन के एकदम दोस्ती बन गे रहिस हे। तो बिचारी उतना दूर से आए रहिस हे अउ गिफ्ट भी लाए हे, अउ सामने में बैठे भी हे भाई, ओहा गिफ्ट ओपन करत हन त, अउ वीडियो मत दिखावे करके बोलत हे। तो एला खोले के एकदम ज्यादा हे काव्या ला। तो वाओ, संगवारी हो। कुछ अलग। निकालन दे बोलत हे। निकालो, निकालो। अरे उधर से, उधर से। एक पता ही से, ए चीज भी ना संगवारी पता है, ए चीज भी हमन देखत रहेन, काव्या ना गिफ्ट देबो करके देखत रहेन, त हमन सोचेन कि नहीं भाई के बाद में ही लेबो करके ना ले नहीं रहेन, लेकिन सही में ते ला भी देस। निकाल। वो मिट्टी वाला हरी। हाँ, सच में हमन देखे बर भी गे रहेन, काव्या पापा के चला हम मन ले लेथन काबू बर करके ना बोलिस हे। बना वीडियो। त संगवारी हो, हमन ना देख बस के आ गे रहेन, लेकिन ले नहीं रहेन। काव्या पापा किथे काव्या जाही त अपन पसंद से लिही करके ना वापस हो गे रहेन, लेकिन एक गिफ्ट मिल भी गे। और कि देख, हम जे चीज लेबो करके सोचेन संगवारी हो, ओ चीज मन मिलत गे हमन ला गिफ्ट में। अउ ये देखात हन लिख पिंक कलर। अउ वो भी पिंक कलर, जो पसंद है वही कलर। ऐसे ही। काव्या, हाँ, ऐसे नहीं। लिख के भी देखत हे काव्या, देखो। का लिखे हस? काबर कि बता संगवारी, अतना लंबा काबर करे, मैं बतात हूँ। एला लंबा खींच रहे, तेखर सेती लंबा खींचे, पता है? छोटे से लिख सकते हो। तो संगवारी देखो, काव्या का लिखत हे, पूछथन का लिखत हे तेला। अब देखो संगवारी हो, काव्या का लिखे हे, ऐसे अनार लिखे हे। और अउ हे गिफ्ट, अउ हे। तो संगवारी हो, हाँ, थोड़ा देर बाद। तो संगवारी हो, अउ हे मैं गिफ्ट दिखात हूँ। और खोल ले, हाँ, वैसे खोल। अरे बाप रे, इतना पैक गिरा। नहीं, मैजिक बुक हरे हो। एम का लिखबे करके संगवारी हो, एकर साथ में पेन भी दे हे, काबर कि एमे ना लिख भी सके ऐसे करके। ये देखो, ये दे मैथ्स वाला हरे, और पूरा हर विषय के संगवारी एमे, तो एमे लिख भी सकथे। और लिखे ना काल तो वीडियो भी बनाहूँ, एमे पेन भी हे, मस्त फंसा के दिखाहूँ भी। लेकिन लिखे इन दोनों के संगवारी हो, देखो। तो धन्यवाद गुड़िया। और गिफ्ट लाए के कोई जरूरत भी नहीं से, लेकिन गिफ्ट लाहस मस्त पढ़ाई के ही संबंध में लाहस, ओखर लिए धन्यवाद। और बैठे भी संगवारी हो, ओपन करत हन मेर। और काव्या तो बस लिखाई में ध्यान देत हे। तो चलो संगवारी हो, दूसरा और खोलथन। तो संगवारी हो, एला ला हे एकर कजरी बुआ, ओकर नाम कुछ अलग है, लेकिन मैं हाँ कजरी बुआ बोलत हूँ। का नाम है बोल तो काव्या? तो चलो संगवारी हो, एला भी ओपन करत हूँ। का है काव्या? मम्मी, कैंची तो है। कैंची ही बोलत हे, हाँ। का है? क्यों उतने दूर बैठे? ऐसे लगा। अरे वाओ, ऐसे का है? अरे अरे वही डॉल है यार। डॉल दो ठन आए संगवारी, सेम सेम डॉल है। कलर भी ऐसे है ना? हाँ। ये देखो, थोड़े से कपड़ा पर अंतर है, लेकिन चेहरा दोनों के एक ही दिखत हे। देखो संगवारी हो। हाँ। तो धन्यवाद गुड़िया, मस्त आहस ओखर लिए भी। लेकिन देखा तो बाल देखो, संगवारी हो, देखो, हमन तो अतना नहीं देखे रहे हैं, लेकिन ये काव्या कर बाल ह कैसे है और ओखर बाल कैसे है करके बतावत हे। कौन कौन से कलर के बता जल्दी। एक काला है। एक में रेनबो है और एक ना है कि उसका सैंडल इसको पहना देना। काबर कि ये सैंडल नहीं पहने हैं, ठीक है? हाँ। संगवारी हो, पता है, बोलत हे, गुस्सा में बोलत हे, काबर कि उतना समय से आवाज बहुत कम रहिस हे, लेकिन अब बोले हो ना, चिल्ला हो तो गुस्सा में बोलत। तो चलो संगवारी हो, दूसरा गिफ्ट खोलथन। और एला दे हे काव्या के पापा के दोस्त हा। ये चाचा दे संगवारी हो। तो चलो। संगवारी हो। ओ, ये भी चाहिए, जिससे लगा थोड़ा। अरे गजब, कंप्यूटर। कंप्यूटर। काटे, संगवारी हो, बोलना रुक जा। काटे लगी। हाँ। तो संगवारी हो, काव्या का मिले, काव्या का है बताही, ओ खुद बताही। ये है कंप्यूटर। तो संगवारी हो, कंप्यूटर भी ले बर बोलत रहिस हमन ला, लेकिन हमन हा नहीं ले रहेन, हमन अइसे मोला लैपटॉप और कंप्यूटर चाहिए करके, लेकिन ये भी मिल गे। अच्छा हो गे संगवारी हो, लेके नहीं रखे रहेन हमन हा, काबर कि डबल डबल हो जातिस, कोई मतलब भी नहीं होतिस। और चार्ज भी दे हे, देखो चार्जिंग भी है। अरे तो धन्यवाद भैया, मस्त गिफ्ट भी लाए हस, अच्छा है। Thank you चाचा। तो मस्त है संगवारी हो, ये भी गिफ्ट है, काबर के भी पढ़े के हरे। देख, रुक ना, ये देखो, A लिखबे त A लिखाथे, B लिखबे त B, ऐसे में लइका मन सीखही भी मस्त। आए भी हस, वो भी शाम को आ हस, जल्दी नहीं आ हस, ओकर लिए धन्यवाद। और दूसरा गिफ्ट अउ खोलथन। त संगवारी हो, एला ना काव्या के चाचा दे हे, ढोलू भोलू मतलब नाम हे, दोनों झिन जुड़वा भाई हरे, तो दोनों मिला के दे हे संगवारी हो ए वाले गिफ्ट ला। अउ एला भी देखथन का हरे, ओ लइका मन बिचारा मन आए रहिसे, छोटे छोटे, एकदम बड़े भी नहीं है लइका मन हा। तो देखथन एमे का है, अउ ऊपर से अच्छा से मतलब पैक करके भी दे हे भाई। अरे वाह, देखो चॉकलेट काव्या के लिए, देखो काव्या, देख ना रे। धन्यवाद छोट ढोलू भोलू, मस्त गिफ्ट लाओ काव्या के लिए। Thank you चाचा। त अउ चलो संगवारी हो, अब लास्ट गिफ्ट बचे हे, अउ वीडियो बनात हे तेकर पीछे वाला जो दे हे वो गिफ्ट ला, त एला भी काव्या ना रात को ही ओपन कर दे रही संगवारी हो, अउ लेकिन अंदर में का का भराए हे ओला भी देखथन। चलो। चाचा लाए संगवारी एला, अउ ना, एदे अउ फुग्गा हे। चाचा लाए संगवारी। त संगवारी हो, एकर चाचा लाए हे, अउ एला देखथन, बहुत सारा हे, का का भराए हे एमे। पूरा करथन, पूरा। पूरा करथन का, अरे बाप रे, पूरा खाए खाए के चीज हे संगवारी हो, एकर देखो। वाह, संगवारी हो। काबर की संगवारी हो, काबर की एम बोलत हे, खाए के ज्यादा हे ना, ओकर वजह से मैं एकदम वाव करके निकालत हे एकदम आवाज से। तो बहुत सारा चॉकलेट हे संगवारी हो, देखो गुब्बारा भी हे, लॉलीपॉप भी हे, बिस्कुट भी हे, और पैसा भी हे, देखो। ए, पैसा चॉकलेट हे। देखो संगवारी हो, पैसा चॉकलेट हे, जो पता नहीं है ना, ते पूछ लू काव्या ला। तो बहुत सारा चॉकलेट हे एमे भी, अउ मिठाई भी हे बहुत सारा। तो बहुत बहुत धन्यवाद तोला भी। अउ पीछे में हे संगवारी हो, वीडियो बनात हे हमर मन के। तो संगवारी हो, गिफ्ट कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। और गिफ्ट लाए के कोई जरूरत भी नहीं रहिस हे कोई ला, मतलब ऐसी आ जातिस तेन भी बहुत अच्छा रहिस हे, लेकिन गिफ्ट की जरूरत नहीं थी संगवारी हो। लेकिन गिफ्ट भी लाए हे, ओ मन भी बहुत अच्छा अच्छा हे। और कुछ कुछ पैसा भी दे संगवारी हो, जो गिफ्ट भी नहीं लाए रहिस हे, ओमन पैसा भी दे हे, पैसा भी बहुत सारा भी होए रहिस हे संगवारी हो। मतलब कि जो गिफ्ट नहीं लाए रहिस हे, ओमन पैसा भी दे हे। त पैसा भी बहुत सारा होए संगवारी हो, 1320 भी होए पैसा। त बहुत बहुत धन्यवाद एमन भी ला। ये क्या है? का हरे बता? दूध मलाई है। काबर की संगवारी हो, एला खाए के ज्यादा जरूरी हे, तेखर सेती एला देखो संगवारी हो, खुद से बोलत हे। अउ वैसे अतना बेर ले वीडियो कतना बिगाड़त रहिस हे, बनात नहीं रहिस हे। और मस्त हे संगवारी हो गिफ्ट मन हा। त चलो संगवारी हो, अब नेक्स्ट वीडियो में मिलथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, बॉक्स ल खुले टाइम नहीं होही, मन खेले चालू कर दे। ए देखो।